अरे मोर मितान के शादी होवत हे, बोले तो पारिवारिक कदम, बोले तो शादी के जीवन में कदम रखत हे, तो ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद हे। क्या बात, क्या बात है, माँ कसम मजा आ गया शादी देख के। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, अभी मोर मितान यानी दिलीप कुमार के शादी होवत हे और तो खास मेहमान पहुँचे हे बिलासपुर से चल के, और जेकर चैनल आप मन देखत हो, बहुत पहली से आप मन ला हंसावत गुदगुदावत आवत हे और कंटिन्यू अभी बरकरार हे और लगभग 1 मिलियन होने वाला है। तो मैं बात करत हूँ the ADM show के ऑनर आनंद मानिकपुरी जी अपन टीम के साथ पहुँचे हुए। तो सबले पहली हमार सीजी नरेश मा पहली बार आवत हे तो स्वागत भी करबो हम। सबसे पहली सीजी नरेश के जम्मो दर्शक मन ला मोर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ नरेश भाई, तोर बहुत बहुत धन्यवाद हे, मौका मिलिस तोर करा। पहली बार हमन इंटरव्यू के माध्यम से मिलत हन, है नहीं? जी, जी। पहली बार मिलत हन, बहुत अच्छा लगिस भाई। जी, धन्यवाद और बहुत बहुत स्वागत करत हन। मितान के शादी में आप मन आए हो, कतेक बेरा पहुँचे रहे हो और का कुछ लगत हे माहौल यहाँ से और कतका खुशी हे? त सबसे पहली बता दऊँ कि मोर मितान ह पूरा छत्तीसगढ़ के मितान बन गे हे, जम्मो दर्शक मन के मितान बन गे हे। ओकर असली नाम ला आदमी भले नहीं जाने, दिलीप देवांगन असली नाम, लेकिन सब मितान के नाम से जानथे। त ओकर शादी में तो हमला आना ही रहिस हे, हमला बहुत पहले से नेवता दे दिए रहिस हे। त पहला दिन हे आज। हाँ। अब मैं कहे पहला दिन ही कूद पड़ना चाहिए, एंट्री मार लेना चाहिए। हाँ। त मैं पहला दिन ही मैं कहे आ जाता हूँ, डायरेक्ट बिलासपुर से आए हूँ। जी। बड़ा अच्छा लगिस, अभी डांस वांस करे हन मस्त धमाल उमाल में। हाँ। अउ मजा आ गिस हे, दिलीप भाई करा मिले हूँ, ओहू ला बधाई दे हूँ मैं ह। कामना करहूँ कि ओकर भविष्य ह उज्जवल रहे अउ ओमन के जो पारिवारिक जीवन हे शादी के बाद के, ओहू ह बढ़िया अच्छा से निभाए। निभाए। त अभी आप मन ला रुकना है, बारात जाना भी है, है ना, और रिसेप्शन में भी कार्यक्रम में रुकना है, तो आप, मैं सुने हूँ कि आप जाए के तैयारी करत हो, तो ये गलत बात है भाई। अब कैसे करिहा, ओकर कारण बता देत हूँ। दरअसल मोला 23 और 24 के शूट लगना रहिस हे मोर, शूट लगना है एक्चुअली में। जी, जी। अब मोला शादी में भी आना है, वैसे तो बहुत ज़्यादा फंक्शन में जाओ नहीं मैं ह, लेकिन ये फंक्शन में मोला आना जरूरी रहिस हे। जी। त चूंकि 23 और 24 के लगना हवय और 23-24 के ही वो एती बर कार्यक्रम। हाँ, एती बर कार्यक्रम है। त मैं कहें कि यार धोखा नहीं होना चाहिए कि ये शूट लग गया तो नहीं आ पाए, ऐसे बहाना यहाँ नहीं चलने वाला। मैं कहे कि पहला दिन है, जाके मिल लेना चाहिए, भले वो दिन कुछ होही तो क्षमा मांग लूँ, हाँ, हाथ जोड़ के। बिल्कुल। तो मैं कोशिश करहूँ कि मैं पार्टी में भी रहूँ, बारात भी जाऊँ। और हाँ, बारात के खास बात यह है कि बैला गाड़ी में जाने वाला है। इतिहास में पहली बार शायद यहाँ होवत होही। समय बाद, बहुत समय बाद, और बहुत समय बाद होवत हे। वो जो दौर है, तेला वापस लेके आवत हे दिलीप भाई, तेकर लिए बहुत मैं खुशी महसूस होवत हे। कोशिश करहूँ कि वहू बारात में मैं शामिल हो सकूँ। क्या बात, क्या बात। तो ये आनंद भैया से हमन गोठ बात करेन। अब जो एडीएम शो में दिखथे आप, मतलब मिथुन के रूप में, वैसे नाम ला तो यही बताही, काबर कि अक्सर सबो झन हमन मिथुन के नाम से ही जानथन। तो भाई, आपके मन के बहुत बहुत स्वागत है। राम राम, जय जोहार। सीजी नरेश चैनल के जम्मो दर्शक मन के अउ नरेश भैया के घलो धन्यवाद। पहली बार हमन मुलाकात होवत हे। जी। अउ मोर असली नाम तो नौरंग कुमार यादव है संगवारी हो। क्या बात। वीडियो में, एडीएम शो में मोर नाम मिथुन है, काबर कि मैं मिथुन के आवाज़ निकालथों, मिथुन के रोल प्ले करथों करके। बिल्कुल। बाकी जो एकर असली टैलेंट है, ओकर बदौलत ही एक नाम बन गया है, अलग नाम, और वही चीज ला आप मन पहचानता हो। तो एक अंदाज आपके हो जाए, मिथुन के अंदाज में का कहना चाहू? मितान ला शादी के बधाई देना है, तो मिथुन के अंदाज में। अरे मोर मितान के शादी होवत हे, बोले तो पारिवारिक कदम, बोले तो शादी के जीवन में कदम रखत हे, तो ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद है। क्या बात, क्या बात है, माँ कसम मजा आ गया शादी देख के। ओहो, क्या बात है। आप मन ला भी ये चीज ह जबरदस्त लगिस होही एकर अंदाज ह, त बिल्कुल अभी तक सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब करो फटाक से और लाइक करो, शेयर करे बर झन भुलाओ। हमर साथ में है, अच्छा, खुशी के बारे में बताओ, कतका खुशी होत हे अभी, मितान के बिहाव होत हे और आप मन पहुँचे हो और बारात में शामिल होना है, जैसे कि मैं बतात आनंद भैया कि हमला जाना है करके, तो आप तो रुकू ना भाई। नहीं, मोरो वैसनेच हवय, काबर कि सब संघरा बंधा ले हो का, जाना छे के? नहीं, नहीं, एक्चुअल में का है ना, जो शूट लगने वाला है बोलत हे सर ह, तो हमर सब संघरा है कि दे? संघरा है, काबर कि हमर एडीएम प्रोडक्शन के संगवारी हो मूवी आने वाला है। अच्छा। ओखरे थोड़ बहुत काम बाचे है, तहन आप मन ला जरूर थिएटर में देखे ल मिलही। हाँ। तो हमर वही शेड्यूल बन गए है ना, त हमन संगे संग आ गए हन। क्या बात। और मान लो शूट नहीं लगे संगवारी हो, तब मैं तो पहुँचना आ सकत हो। चलो ठीक है, तो बहुत बहुत आप मन के जो फिल्म बतात हो ओकर बर शुभकामनाएं हैं, जल्दी से लेके आओ, धमाल मचाओ। और अतका समय निकाल के आप मन आए हो, है ना? तो ओखर बर आप मन ला धन्यवाद। हमर साथ में अब हवय तुषार भैया हे, जेन हा कैमरा के आगे तो बहुत कम ही आथे, कभी कभी एकात में दिखथे, लेकिन बैक साइड से इतना सपोर्ट देथे the ADM show बर, है ना? तो का कुछ कहना है आज की खुशी बर? और सबले पहले तो हमर स्वागत करथन हमर सीजी नरेश चैनल में। तुषार भैया, स्वागत। धन्यवाद भैया, नरेश भैया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। जी, धन्यवाद। का कहना चाहू, कतेक खुशी होत हे, मितान के बिहाव हे, आज पहुँचे हो आप मन? बहुत खुशी होत हे। जी। हमन सुबह से निकले रहेन इहाँ आए ला, जी, ठीक है, जी। फिर भटक भी गए रहेन थोड़ा बीच में। रास्ता एती ओती थी। हाँ, रास्ता एती ओती हो गए रहिस हे। जी, जी, जी। फिर यहाँ आयन, बाहर में आप सब मिला, जी। बहुत खुशी होइस। जी। और दिलीप भैया ला बहुत बहुत धन्यवाद हे शादी बर। जी। हाँ, वो नया एक कदम रखत हवय। जी। ठीक, बस अतके। अच्छा, आप कैमरा के बैक साइड में ही रहिथो, आगे नहीं आना चाहो, काबर? काबर एक्टिंग करे के अब थोड़ा सा? मैं सही बताहा ना, त टेक्निकल चीज मोला ज्यादा पसंद आथे। अच्छा। हाँ, तो मैं ये सब चीज करना ना ज्यादा पसंद करता। जी, जी। हाँ, कैमरा से भी लगाव हवय और बाकी सब मतलब टेक्निकल चीज, मतलब शूट करना, जी। एडिट करना, यही सब पसंद हवय ना। में एकदम डूबे रहिथे। जैसे कोई ला, जी, हाँ। कोई ला एक्टिंग ज्यादा पसंद है तो एक्टिंग ही करथे, तो वैसे आप ला हाँ, टेक्निकल चीज ज्यादा पसंद है ना, तो मैं टेक्निकली चीज में घुसे रहिथंव हमेशा। जी, जी। ठीक है, तो कौन सा फिल्म के बारे में आप मन बताथो, कौन सा फिल्म है? नहीं, अभी हमर सरई नाम के फिल्म के शूटिंग होवत हे, जी। छत्तीसगढ़ी फिल्म है, जेकर हो गए हे शूटिंग, थोड़ा बहुत काम बाचे हे, ओकरे शूटिंग के बात करत रहिसे भैया मन अभी। जी, जी, जी। तो ओकरे काम के कारण हमन अभी नहीं रुके सकन, जी, जी। जाए पड़ही, हाँ, जाना पड़ही अभी। ठीक है, हाँ। तो आप मन ला हमन विदा देथन और बहुत बहुत धन्यवाद, आप मन कीमती समय निकाल के आए हो यहाँ और हमर मन से भी गोठ बात करे, ओखर बर तहे दिल से आपके टीम ला, पूरा the ADM show ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हमन आनंद भैया से थोड़ा सा वो चर्चा करना चाहबो, ओखर जो फिल्म आवत हे कहात हे, तो बीच में भैया मन हा शायद मुहूर्त के कार्यक्रम रखे रहिसे और मोला भी मिथुन भैया हा कॉल करे रहिसे कि भैया आप ला आना है करके, तो मैं ओखर लिए आज मिले हे तो माफ़ी मांगना चाहता हूँ, काबर कि मैं शायद कहीं व्यस्त रहे हूँ, तो मिथुन भाई बोले भी रहे कि मैं नहीं पहुँच पाता हूँ करके, तो दिलीप भैया पहुँचे रहिसे। तो सबले पहले आप ला बहुत बहुत बधाई हो, एक नवा फिल्म लेके आत हो ओखर बर। कौन सा फिल्म है, कब तक आ जाही, थोड़ा ओखर बारे में बताते हो आप। हाँ, तो फिल्म के टाइटल है सरई। हाँ। अब फिल्म के जो जोनर है, हॉरर, सस्पेंस, कॉमेडी, पारिवारिक, थ्रिलर, सब चीज़ पूरा मिक्स। मिक्स है। और ऐसे कहानी है जेन ह मैं कॉन्फिडेंस से कह सकत हूँ कि वैसनहा कहानी अभी तक आप मन बहुत कम देखे ला आप मन ला मिले होही। आप मन ला एक अलग एक्सपीरियंस मिली हो कहानी ला देख के, जब बड़े पर्दा में आप मन देखिया। हालांकि हमला बहुत समय लगे बड़े पर्दा में पहुंचत ले, ओकर बहुत सारा कारण भी है। का का कारण गिनाव मैं ह? अनुभव ला, मतलब अनुभव के साथ जब आहू तो ज़्यादा अच्छा रहिथे, ऐसे कुछ हो सकत है। तो हालांकि बहुत पहले के हमन अनाउंस कर रहे हैं पिक्चर ला। जी। जैसे कि अभी नरेश भाई बताइस कि मुहूर्त भी कर डारे रहेन। जी। लेकिन पूरा एकर सेती नहीं होत रहिसे, कहीं ना कहीं हमन ना पैसा कौड़ी में फंस जात रहेन जी। मेन चीज़ यही होथे कि पिक्चर बनाना मतलब होथे, हमन तो यूट्यूब जैसे बनाथन, बहुत कम बजट में बन जाथे, तो यूट्यूबर तहूँ जानत होबे। जी, जी। लेकिन जब मूवी के बात आथे, तो वहाँ तो हर चीज़ परफेक्ट चाहिए रहथे ना, बिल्कुल, बिल्कुल। ज़्यादा पैसा लगथे। जी। तो कुछ जेमन फाइनेंस करने वाला, जेमन पहले हाँ बोल दे, "चल मैं दूँ" करके, हाँ। जब पिक्चर स्टार्ट होने वाला रहे, "ला दे ना भाई पैसा", हाँ। तब उमन के, "अरे भाई लोन पटाना है, अरे भाई कार ले डारे, होम लोन है।" बहुत सारा। तब मैं सोचे हूँ कि यार कुछ ऐसे प्रोजेक्ट लाहूँ मैं, हाँ, जेन म मैं खुद के अपन पैसा से कम बजट में ही सही, लेकिन एक अच्छा कंटेंट दे सकूँ, अच्छा कहानी दे सकूँ, जी। दर्शक मन ला वो चीज़ दे सकूँ जेमन ओमन एक्सपीरियंस नहीं करे होही। जी। तेकर सेती थोड़ा लेट हो गिस, ओकर लिए मैं क्षमा चाहता हूँ। लेकिन मैं अब चूंकि एला मैं खुद बनाए हूँ, डायरेक्शन मैं खुद करे हूँ, कहानी मैं खुद लिखे हूँ, मैं विश्वास के साथ कह सकत हूँ वो कहानी आप मन ला जरूर पसंद आही। एक दो महीना में वो थिएटर में रिलीज हो जाही। क्या बात, क्या बात। तो बहुत सुघर जानकारी अपन फिल्म के बारे में बताइस और कीमती समय निकाल के यहाँ पहुँचिस और हमर मन से गोठ बात करिस, ओखर बर आप ला और आपके टीम ला बहुत बहुत धन्यवाद आनंद भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखत रहो सीजी नरेश। हमर सीजी नरेश के लिए कुछ कहना चाहू? हाँ, मैं सीजी नरेश के लिए कहना चाहत रहे कि बहुत पहली से मैं देखत हूँ तोर चैनल ला। हमन एक बार मिले भी रहेन, हाँ, लगभग 3-4 साल पहले की बात है ना? हाँ, श्याम के साथ। हाँ, तो वो टाइम तो बहुत ज़्यादा बातचीत नहीं हो पाए रहिसे। जी, जी, जी। लेकिन तोर चैनल ला मैं शुरू से देखत हूँ, बहुत अच्छा काम करत हस तैं ह। जी। अउ तोर इंटरव्यू मन ला मैं देखत रहित हूँ, अउ मैं भगवान से प्रार्थना करहूँ कि नरेश भाई बहुत तरक्की कर तैं ह, बहुत आगे जा, अउ माता पिता के नाम रोशन कर, छत्तीसगढ़ के नाम रोशन कर। चैनल ला सब्सक्राइब कर ले हव भाई के, अउ सपोर्ट जरूर करिहव। धन्यवाद। त अइसने हे नवा नवा खबर बर, नवा नवा कलाकार मन से गोठ बात करे बर और जुन्ना पुराना सबो झन के इंटरव्यू बाइट देखे बर सीजी नरेश ला देखत रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।